नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके के यूट्यूब चैनल। त संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म अमलेश नागेश अउ दीक्षा जायसवाल जी के, जेकर नाम हवय टीना टप्पर। त संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, चैनल में नया हो त आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी हमन के चैनल में आतेच रथे। त संगवारी हो, बात करथन टीना टप्पर मूवी के बारे में, जेला कि बनात हवय प्रणव झा जी ह, जेकर कहानी लव स्टोरी के ऊपर आधारित हवय संगवारी हो। अउ आप मन ला बता देना चाहत हवं, एमा के मेन कलाकार म अमलेश नागेश अउ दीक्षा जायसवाल जी हवय, जेला कि आप मन पहिली भी देख चुके हवव। एक सॉन्ग आइस हवय आजा संवरेंगी जो ही जिंदगी मोर, जो कि काफी सुपर डुपर हिट सॉन्ग रहिस हवय। अउ जेमा डायरेक्टर हवय प्रणव झा जी ह, जो कि एकर से पहिली भी मूवी बना चुके हवय, BA first year, BA second year, बेनाम बादशाह अउ डार्लिंग प्यार झुकता नहीं। ये चारों मूवी संगवारी हो super duper hit blockbuster movie रहिस हवय। तब प्रणव झा जी लेके आत हवय एमन के दुनों झन के जोड़ी ले एक बार फिर टीना टप्पर मूवी लेके संगवारी हो। एकर शूटिंग संगवारी हो बहुत जल्दी स्टार्ट होने वाला हवय। अपडेट ये निकल के आए हवय संगवारी हो, या तो एला 2023 के लास्ट म रिलीज किया जाही या फिर 2024 के पहला महीना म रिलीज किया जाही। संगवारी हो, अभी फाइनल डेट सामने नहीं आए हे कि मूवी ला रिलीज कब तक किया जाही, काबर कि संगवारी हो अभी एकर शूटिंग चालू होने वाला हवय। अउ छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग संगवारी हो महीना दिन म कंप्लीट हो जाथे। त संगवारी हो, हो सकत हे कि 2023 म ही ये मूवी ला रिलीज किया जा सकत हवय लास्ट म, दिसंबर महीना म। अभी कोई खास अपडेट नहीं आए संगवारी हो। बात करथन संगवारी हो अमलेश नागेश के बारे म, त अमलेश नागेश संगवारी हो अपन करियर के शुरुआत यूट्यूब ला कर रहिस हवय, जो कि अब छत्तीसगढ़ी सुपरस्टार म गिनती किया जाथे, काबर कि संगवारी हो अमलेश नागेश एकमात्र ऐसे कलाकार हवय जो कि छत्तीसगढ़ी फिल्म म सबसे ज्यादा कलेक्शन करने वाला मूवी दे चुके हवय, जेकर नाम हवय ले शुरू होगे मया कहानी। जे मूवी ला संगवारी हो आप मन सब मन भी जरूर देखे होहा, काबर कि जबरदस्त कलेक्शन करे हवय, जेला कि बनाए रहिस हवय सतीश जैन जी ह। संगवारी हो, बात करथन दीक्षा जायसवाल जी के, जो अपन करियर के शुरुआत करे रहिस हवय एल्बम बना के, जो कि संगवारी हो अभी मूवी भी बनात हवय बीए फाइनल ईयर मन कुरैशी के साथ म। त संगवारी हो, देखना बहुत जबरदस्त रही बीए फाइनल ईयर कतका ताबड़तोड़ कलेक्शन करत हवय। बीए फाइनल ईयर के बाद आही संगवारी हो दीक्षा जायसवाल जी के टीना टप्पर मूवी। त संगवारी हो, आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नी, तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन ला अमलेश नागेश सर कतका पसंद हवय, ओकर एक्टिंग कइसे लगथे, तेहू ल कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो म। असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। आप मन ला कौन सा नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, तेला कमेंट बॉक्स म हमन ला कमेंट करके जरूर बता दे रहा। त चला संगवारी हो, फिर मिलथन अगले वीडियो म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।